भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल भैंस से कार तक के सफर के खुलासा कैलन। खेसारी लाल बतौलन कि स्टार बने से पहले गांव में भैंस चरावत रहे, लेकिन यही बीच में हमार पिताजी दिल्ली लेके अइलन। दिल्ली आके स्पोर्ट फैक्ट्री में धागा कटवावे लगलन, फिर लिट्टी चोखा बेचनी। वो फिर बतौलन कि फौज के नौकरी भी मिल गई, लेकिन नौकरी ना कैनी और गांव वापस चल गईनी। और फिर दिल्ली कुछ पैसा लेके एल्बम निकलन, जवन एल्बम सुनील सिंह आरजू कंपनी से करवले रहलन, लेकिन उ एल्बम चलल ना। फिर दूसरा एल्बम निकलन माल भेटाई मेला में, उ एल्बम कुछ लोग जानल। और एगो फिर एल्बम आइल जवना में एगो गीत रहल सैया अरब गईले ना। जब ई एल्बम मार्केट में खूब धूम मचौलस, जवना के बदौलत खेसारी लाल सुपरस्टार बन गईलन। अब फिर आलोक जी फिल्म के ऑफर देहले और बनौलन साजन चले ससुराल, जवन उनकर फिल्म सुपर डुपर हिट भइल। वही फिल्म से खेसारी लाल के भोजपुरी सिनेमा के दरवाजा खुल गई। आज खेसारी लाल के पास सब कुछ बा। खेसारी लाल अपन माई बाबूजी के साथ मुंबई में रहेलन, लेकिन अपन मिट्टी के भुलाइल नहीं खन। भोजपुरी के तमाम खबर जाने खातिर सब्सक्राइब करी भोजपुरिया न्यूज।